करियो गंवर खां साईं बख़्श ख़ासकेलीअ जी चूंड आहे सैयद गफ़ूर शाह तकवी जी शाइरी अखियुनि खे अखियुनि जे इशारनि कुठो अखियुनि खे अखियुनि जे इशारनि कुठो नज़र सां निहोड़े निहारुनि कुठो कुननि मां असांखे कढी पोइ वरी कपनि ते बिहारे किनारनि कुठो फ़िज़ाउनि ते कहिड़ियूं मयारूं कजनि असांखे सदाईं बहारनि कुठो ॾेई मोह गैरनि खे जेकर वञूं मगर छा कयूं जो सहारनि कुठो मोहबत करे मींहं वांगे वठियूं अखियुनि जे उन अबशारनि कुठो लॻायूं छो इल्ज़ाम अॻियारनि ते असांखे असांजे यारनि कुठो कोई की न कातियूं असांखे सॻियूं मगर नींहं वारनि निज़ारनि कुठो अचासीं त खंजर उभा थी विया वधियासीं त वारनि जे वारनि कुठो असांजो कुसण थी मिसाल वियो कुठासीं त दिलि जे करारनि कुठो असांखे त तकवी सॼी ज़िंदगी अव्हां जे पिरीं इंतज़ारनि कुठो